सबच आपण कमी जण आयवाळ रच सेर इच्छा रच, तो ठीक छ, काई हरकत छेई, थोडा थोडा वेळेर माई आपणो कार्यक्रम आटपेन चावच। म्हणजे चान्स दिने छ, तो म भी जास्त जास्त 10 मिनिटेम उरकालू छू आणि नंतर कार्यक्रम सुरुवात वे जाय। बोल भवानी की, सद्गुरु सेवालाल महाराज की। सगुण मावली। आशीर्वाद देवा रे। सेवादास महाराज आदिमाया शक्तीन 1 मिनिटेर माई वंदन करताणी, चार वेद छो शास्त्र 18 पुराणेरो मालक वोनच कच की जिंदगी घडी घडी मळेवाळ छेई। चार वेद छो शास्त्र मालक छ करताणी ओर नामेन वर्णन करताणी विशेष वळेर छ की आज ये ठिकाणे पर आपण जमा हुये छा। तो ई मानव जीवन एक पाणीरो बुडबुडा छ। ये मानवेन एक तो मटी खाया, नी तो अंगार खाया। महान योगी तपस्वी लोग चले गए। चले गए, चले गए। परंतु कोई अमर कोनी हुए, हमरे पाटो लकान कोनी लाए। एक दन जन्मेन आये छा आणि एक दन जाणू लागत, जाणू। लागे। तो ये जिंदगीर माई आपण कार्य जसो करिया वसो मनक्या जरूर बनच। जरूर बनच। ओर सारू कार्य आचे करणू लागच। आणि वो कार्य करे सारू काई छ। पुन्हा मनक्यारो जलम मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म मळेनी दुबार, कीर्ती कर जोर। पुन्हा जलम मळेनी दुबार, कीर्ती कर जोर। पुन्हा मनक्यारो जलम मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म मळेनी दुबार, कीर्ती कर जोर। शाबास। अयो जन्म मळेनी दुबार, कीर्ती कर जोर। हो, ये जिंदगीर माई एक एक यवनी कोटी कोटी फेरा तेव्हा लागे वारा। मानवाचा। कोनी काई? ई घडी घडी जन्म मळेवाळो छेई। ये जन्मेम आयेर नंतर आपण काई केन आये छा? भगवानेन खोटो बोले छा। वा, वा। खोटो पुरावा दिने छा हमेन ये अंधकार कोठडी माईती बार काढ। तारो नाम कनाई भुलेवाळ छेई। परंतु आपण भुलन बेसगे, भुलन। ते पाचेम बेसतो जो, पाचे माई उठतो जो। नी तो बाई कन बेसन तमाकू मत घोटतो जो। ए बोल, बोल, बोल। तारो ध्यान रे हरी नामेर माई रे, नामेर माई रे, जन्म मळेनी दुबार। कीर्ती कर जोर। तो जन्म मळेनी दुबार। ए कीर्ती कर जोर। हो, भजन काई को? पाचेम बेसतो जो, पाचे माई उठतो जो, पाच मनक्यार सलाह लेतो जो, पाच मनक्याम बेसतो जो। वा, वा, वा। नी तो निस्ता बाई कन बेसन तमाकू मत घोटतो जो। हा, वा। वसोई काई कामी छेनी, वसो काई कामी छेनी। पुन्हा मनक्यारो जलम मळच काई रे, मळच काई रे, ई जन्म मळेनी दुबार, कीर्ती कर जोर। असो जन्म मळेनी दुबार। अरे भाई। ए कीर्ती कर जोर। ए, धिया विकासेन चालतो जो, कष्ट तू करतो जो। ए बोल, बोल, बोल। नी तो धोळे कपडा करन केरी नास मत करतो जो। ए वा, वा, वा। ए विकासेन चालतो जो, कष्ट तू करतो जो। बोल, बोल, बोल। नी तो धोळे कपडा पेरन ए केनी नास मत करतो जो। ए मत बुडा केनी खर्चारे माई रे, खर्चारे माई रे, ई जन्म मळेनी दुबार। कीर्ती कर जोर। ए आगो जन्म मळेनी दुबार। अरे भाई। ए कीर्ती कर जोर। हो, विकास। आसेन चालतो जो, कष्ट तू करतो जो। वा, वा। नी तो धोळो कपडा पेरन केरी नास मत करतो जो। बोल, बोल। ई जिंदगी घडी घडी मळेवाळ छेई चा। मळे नी। करन कच। हा। खेतेम नाक खत, गामेम रे दपत। हा, हा, हा। अन घरे माई एक मत पाय तोन भगवंत। हा, हा, हा। ए खाली पाली बडाई धोकेती काई रे, धोकेती काई रे, ई जन्म मळेनी तुमार। फिरती करतो रे। ई जन्म मळेनी तुमार। अरे भाई। ए फिरती करतो रे। हो, हो। खेतेम नाक खत, गामेम रे दपत। वा, वा। घरे माई एक मत, अन पाय तोन भगवंत। वा। खाली पाली बडाई धोकेर छेई चा। हा। ई जिंदगी आपण घडी घडी मळेवाळ छेई चा। हा। वजी काई कच? हा। ए दुःख सर्व जाणतो जो, धर्म करतो जो। हा, हा, हा। अन काळेम पोसतो जो, कार्येम धासतो जो। ए बोल भिया बोल। कवी नथू केरो भजनेरे माई रे, भजनेरे माई रे, ई जन्म मळेनी तुमार। फिरती करतो रे। असो जन्म मळेनी तुमार। अरे भाई। ए फिरती करतो रे। हो, हो। वेळेर अभावी म आतच मार भजन थांबूचू। बाहेर गामेर कवीजन आये हुये छ, तो ओंदूर भजन आते तराती भी, अब मार भजन म विराम लूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।